लो जनाब साडा अज आ मेरा समान तकरीबन पिछले साल का लिया के रखा मैं लाइटां शाइटां लाउण लई फ्लैशरू ए मेरियां लड़ियां ने इन्हां नूं मैं खोली जाना ते नाल नाल लावांगा उधर साइडां ते अल्लाह खैर करे। देखते हैं किन्नी क देर लगदी है सानूं क्योंकि एक तो इन्हां नूं खोलना फिर इन्हां नूं लाउणा ये हुण पता नहीं किद्दां किद्दां गंढां दित्तियां होणियां ने। ए वेखो ना तार वक्खरी तुरी फिरदी है उतली तार का भी पता नहीं लगना। फिर खोलते हैं अज इन्हूं लाउने अल्लाह खैर करे। बाकी जी अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना मुहम्मदिन व आलिहि व इतरतिहि व अदारे कुल्ल मलूम इल्ला अस्तगफिरुल्लाह अल्लाज़ी ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना मुहम्मदिन व आलिहि व इतरतिहि व अदारे कुल्ल मलूम इल्ला अस्तगफिरुल्लाह अल्लाज़ी ला इलाहा इल्लल्लाह हुवल हय्युल क़य्यूम व अतूबु इलैहि या हय्यु या क़य्यूम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना मुहम्मदिन व आलिहि व इतरतिहि व अदारे कुल्ल मलूम इल्ला अस्तगफिरुल्लाह अल्लाज़ी ला इलाहा इल्लल्लाह हुवल हय्युल क़य्यूम व अतूबु इलैहि या हय्यु या क़य्यूम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना मुहम्मदिन व आलिहि व इतरतिहि व अदारे कुल्ल मलूम इल्ला अस्तगफिरुल्लाह अल्लाज़ी ला इलाहा इल्लल्लाह हुवल हय्युल क़य्यूम व अतूबु इलैहि या हय्यु या क़य्यूम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना मुहम्मदिन व आलिहि व इतरतिहि व अदारे कुल्ल मलूम इल्ला अस्तगफिरुल्लाह अल्लाज़ी ला इलाहा इल्लल्लाह हुवल हय्युल क़य्यूम व अतूबु इलैहि या हय्यु या क़य्यूम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना मुहम्मदिन व आलिहि व इतरतिहि व अदारे कुल्ल मलूम इल्ला अस्तगफिरुल्लाह अल्लाज़ी ला इलाहा इल्लल्लाह हुवल हय्युल क़य्यूम व अतूबु इलैहि या हय्यु या क़य्यूम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना मुहम्मदिन व आलिहि व इतरतिहि व अदारे कुल्ल मलूम इल्ला
ਹਾਂਜੀ ਵੀਰ ਜੀ, ਬੜੀਆਂ ਮਿਹਨਤਾਂ। ਤਕਰੀਬਨ ਤੁਸੀਂ ਵੇਖਿਆ ਹੋਣਾ 2-2:30 ਵਜੇ ਦਾ ਲੱਗਾ ਮੈਂ, ਤੇ ਹੁਣ ਜਾ ਕੇ ਮੁਕੰਮਲ ਹੋਈਆਂ ਲਾਈਟਾਂ। ਵਾਪੀ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ, ਫਿਰ ਉਹ ਟਾਈਮ ਲੱਗ ਜਾਂਦਾ, ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੁਣ ਬਹਿ ਨਹੀਂ ਹੋਣ ਡਿਆ। ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਆ, ਬਾਕੀ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਊ ਇਹ ਪਹਿਲੇ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਲਿਆ ਹੋਣਾ। ਤੇ ਅਗਰ ਭਾਈਜਾਨ ਵੀਡੀਓ ਅੱਛੀ ਲੱਗੀ ਹੈ, ਲਾਈਕ ਕਮੈਂਟ ਸ਼ੇਅਰ ਲਾਜ਼ਮੀ ਕਰਨਾ, ਬੈਲ ਆਈਕਨ ਦੇ ਬਟਨ ਨੂੰ ਲਾਜ਼ਮੀ ਪ੍ਰੈਸ ਕਰ ਲੈਣਾ, ਤਾਂ ਕਿ ਸਾਡੀ ਆਉਣ ਵਾਲੀ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਜਲਦੀ ਪਹੁੰਚ ਸਕੇ। ਮਿਲਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਅਗਲੇ ਬਲੌਗ ਦੇ ਵਿੱਚ, ਤਬ ਤੱਕ ਲਈ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿਓ। ਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼। ਅੱਜ ਰਾਤ ਲਾਈਵ ਚੱਲੇਗੀ YouTube ਤੇ ਮਹਿਫਲ, ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਵੀ ਚੱਲੇਗੀ, ਪਰਸੋਂ ਨੂੰ ਵੱਡੀ ਮਹਿਫਲ ਆ ਉਹ ਵੀ ਚੱਲੇਗੀ। ਤੇ ਮਨਾਰ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਥੋਂ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਨਾ ਥੋੜ੍ਹਾ ਥੋੜ੍ਹਾ, ਦੇਖ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਹਾਂਜੀ कैसा, चलो जी, अल्लाह हाफिज़।